छत्तीसगढ़ दैनिक वेतन भोगी कर्मचारी मन छत्तीसगढ़ महासंघ के बैनर तले में अब रायगढ़ के मिनी स्टेडियम में दैनिक वेतन भोगी कर्मचारी मन 1 अगस्त ले छत्तीसगढ़ राज्य सरकार ल दैनिक वेतन भोगी ले नियमितीकरण कर्मचारी के दर्जा प्राप्त करे बर अब प्रदेश दैनिक वेतन भोगी महासंघ के बैनर में रायगढ़ जिला के समूचे ब्लॉक के ऑफिस के कार्यकर्ता मन पूर्ण लामबंद होकर के सामूहिक धरना प्रदर्शन कर भूपेश सरकार के ऊपर म नियमितीकरण मांग ला लेकर के अपन आंदोलन के तेवर ला उग्र प्रदर्शन कर धरना के रूप में आघू बढ़त हावय, जहां छत्तीसगढ़ राज्य शासन के 2018 के घोषणा ला लेकर के राज्य सरकार ला आईना घलो देखावत हें। करना होगा, करना होगा। नियमितीकरण तो करना होगा। आज जो यहाँ इतने बड़े तादाद में आप मन धरना प्रदर्शन में है जिला स्तरीय में, तो आप मन के मांग का खातिर है और का चाहत है सरकार से, बतावा तो। हमन सरकार से निवेदन करना चाहत हन कि हमन जतका दैनिक वेतन भोगी अपन अपन कार्यालय में काम करत हन, हमन ला सरकार से ये है कि हमर नियमितीकरण वो सरकार ह कर दे। हाँ, हाँ। काबर 2018 में अपन गंगा जल लेके कहे रहिसे कि नियमितीकरण कर दूँ। हाँ। लेकिन आज तक नहीं करे, त अब भी निवेदन है कि भाई कि हमर नियमितीकरण के कार्यवाही ला जल्द से जल्द पूर्ण महोदय, करके ये बताओ कि यहाँ जो मने आज जिला स्तर में आप मन के एक धरना प्रदर्शन चलत हे, जो आपके ये संगठन के तौर में, तो बताओ कि सरकार के प्रति आप मन के का मांग है, का राय ला लेकर के यहाँ धरना देत हो, बताओ। मैं राजेंद्र चौधरी नमस्कार करता हूँ। हाँ। सभी को। हम नियमितीकरण की मांग के लिए दैनिक वेतन भोगी कर्मचारी हैं, हाँ। जो कि जिला स्तर में दिनांक 1/8/2023 से 7/8/23 तक बैठना है, यहाँ बैठे हुए हैं। इस भरी बरसात में हमारी राज्य सरकार द्वारा नियमितीकरण 10 दिन में किए जाने हेतु वादा किया गया था, उसी का मांग के लिए यहाँ जो आज जिला स्तर में आप मन के धरना प्रदर्शन है, तो आप मन के का मांग है सरकार के प्रति में, तेकर बारे में बतावा, और हड़ताल काबर करत हव, बतावा। हमन ज्यादा करके कलेक्टर दर दैनिक वेतन भोगी गरीबी स्थिति में जीवन यापन गुजारा करत हन। हाँ। तो सरकार ले यही मांग है कि भाई हमन कुछ लोग लइका अपन घर परिवार ला आगे बढ़ाना चाहत हन, पालन पोषण करना चाहत हन। तो जो भी पारिश्रमिक मासिक मिलत हे, तेमे हमर गुजर बसर थोड़े से दिक्कत जात हे। हाँ। त 2018 में मुखिया जी ला कहे रहन, त ओमन वादा करिन कि मोर सत्ता आ जाही तो हमन 10 दिन के भीतर में कर देबो करके कहे रहिन। हाँ। त हमन आशा करके ओमन ला आज डहर जोहते जोहते 4.5 साल बीत गए, फिर भी निराशाजनक स्थिति बने हुए है। तब तो चुनावी समय आते जात है, तो समय भी नहीं है। तो इस हिसाब से हमन मुखिया जी ला निवेदन करत हन कि हमन ला ये गरीबी दूर करे, हमन ला नियमितीकरण करे, अपना वादा ला पूरा करे। जय जोहार, जय जोहार।